ਆਇਆ ਰੱਬ ਨੂੰ ਪਸੰਦ, ਕੀਤਾ ਕਾਰੋਬਾਰ ਬੰਦ ਤੇ ਮਜ਼ਾਨ ਆ ਗਿਆ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ, ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। ਲੋਕਾਂ ਰੱਲੇ ਮਿਲ ਕੇ ਮਤ ਪਕਾਇਆ, ਬੰਗ ਬਿਲਾਲ ਨ ਦੇਵੇ। ਹੈ ਲੋਕਾਂ ਰੱਲੇ ਮਿਲ ਕੇ ਮਤ ਪਕਾਇਆ, ਬੰਗ ਬਿਲਾਲ ਨ ਦੇਵੇ। ਸੀਨ ਦੀ ਜਾਤ ਸੀਨ ਹੈ ਪੜਦਾ, ਇਵੇਂ ਸੁਣਿਆ ਕਈ ਵੇਰੇ। ਹੁਣ ਇਸ ਨੂੰ ਹਟਾਈਏ, ਬਾਂਗਾ ਨਵਾਂ ਕੋਈ ਬਣਾਈਏ, ਇਹ ਖਿਆਲ ਆ ਗਿਆ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। ਸਹੀ ਬੋਲਣ ਬੱਚੋ, ਬਾਂਗੋ ਮਤ। ਹਜ਼ਰਤ ਬਿਲਾਲ ਸਾਈਂ ਜਗ੍ਹਾ ਛੱਤ ਪਿੱਛੇ ਮਾਨੀ ਦਰਿਆ ਬਈ, ਦਰਿਆ ਬਈ। ਸਾਈਂ ਮੱਥੇ ਤੇ ਹੱਥ ਪਾ ਕਰ ਪਾਇਆ, ਬਿਲਾਲ ਰੋਣ ਰੋਣ, ਅੱਲਾਹ ਅੱਲਾਹ ਜੋ ਰਸੂਲ ਤੋਂ ਕੌਣ ਸੇ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। रोन भला हाणे सभिनी जी मर्ज़ी थी आहे। अॼु फजर जी बांग खणी हलणु लॻी, पोइ वरी ॿियूं बांगूं ॾिजो। सिर्फ़ काफ़रनि खे ॾेखारींदा त असां में बि फसीह बलीग पिया आहिनि, इल्म वारा पिया आहिनि, पर बिलाल जी इश्क, बिलाल जी मोहबत ही बांग सां। तो साईं जे अॻियां हलियो वञी हिकिड़ी नंढड़ी मस्जिद में सजदे में किरी, मुंहिंजा रब, अॼु काफ़रनि हिननि खे ताना ॾिना त बिलाल बांग सही नथो ॾे, हिन में को माण्हू कोन्हे। इहे ई सुभाणे मूंखे बि त तानो हणंदा, बिलाल तो एॾियूं कुर्बानियूं ॾिनियूं, अॼु तोखे बांग काम लाए छॾियूं। मौला, मां कहिड़ो मुंहुं खणी गचनि में हलंदुसि, कीअं बाज़ार वेंदुसि, छा थींदो? है वक्त सुबुह दे उठ के सवेरे बांगे ने बांग सुनाई। सुम्ही सुम्ही रात जो छकिरी पिया, ज़ोरी उथी बांग ॾे, रात फुटे कान थी, पर फुटे कान थी। हाणे छा कयो? है वक्त सुबुह दे उठ के सवेरे बांगे ने बांग सुनाई। वक्त नमाज दा मुल न होया, होई हैरान खुदाई। वक्त नमाज दा मुल न होया, हुई हैरान खुदाई। आए रल मिल के सारे दसो अरबी प्यारे, की वबाल आ गया। सुभान अल्लाह। से असांजा ॿार सुम्ही सुम्ही थकी, बकरियूं उथी वयूं, रिढूं उथी वयूं, जानवर उथी विया, हथु खुटी कनि, निंड असांजी पूरी थी वई। त मुंहिंजे सुहिणे मऊ फरमायो, मूं अव्हांखे राति ई सम्झायो, हिन आशिक जी दिलि न कोन्हे, पर अव्हांजी सभिनी जी दिलि रखियसि। वञो मुंहिंजे बिलाल खे ॻोल्हियो, अव्हां त सुता, पर मुंहिंजो बिलाल राति सुतो कोन हूंदो। वञी मुंहिंजे बिलाल खे ॻोल्हियो। ॻोल्हे ॻोल्हे पेर खणी अची ॾिसनि नंढड़ी मस्जिद में, हाणे सॼे में मथो रखी रोए थो त मुंहिंजा मौला, मां आशिक जे इश्क जी इज़त रखी न, अॼु सिजी न उभारजो, तव्हांजो मुंहिंजी पत रहिजी वई, अॼु राति न खुटाइजां। त रब करीम हज़रत बिलाल सां पियो ॻाल्हाए। है रब फरमाया, ना घबरा तू, खुद इंसाफ करेसी। है रब फरमाया, ना घबरा तू, खुद इंसाफ करेसी। वक्त नमाज़ दा मुल न होसी, जिन तू बंगने सी। वक्त नमाज़ दा मुल न होसी, जिन तू बंगने सी। बिलाल छो थो रोए? जेसीं तूं बांग न ॾींदे, तेसीं पर फुटंदी, तेसीं ॾींहुं थींदो कोन। मुंहिंजा प्यारा दोस्तो, मुंहिंजे महबूब जे साहबनि अची परचायो, बिलाल बस हली बांग ॾे। روندل وٺي آيا سائين سائين فرمايو بلال بانگ الله اڪبر سبحان الله سبحان الله الله جيڏا تيڏا پر ڏينهن ٿين ڏينهن ٿين هي آ منهنجو بلال. سبحان الله. الله جڏهن محبوب جو وصال ٿي ويو، وصال جدائيء ۾ هر ڪو پريشان. سائينء جو اهو وقت اهي منبر گليون گهٽيون خالي ڏسي سڀ پيا روئن. حضرت ابوبڪر صديق جڏهن ڪنهن کي ڏيکاريو ته سائين جو ڪمرو، ڇت، ڀتيون سڀ ڪاريون ٿيون. پڇيو سائين هي ڇا ٿيو؟ فرمايو ادا محبوب جي سڪ ۾ مڙئي ڳالهه کي لڪايو ويٺا آهيون پر اندر جگر جهڙا سڀ سڙي ويا. سڀ سڙي ويا. هاء منهنجي درد وندي دل رول گهڻو، جي هو اچن ئي نٿا ته پوء مان ڇا ڪيان؟ ڪئي قاصد ڪنگ نياپ مڪم، جي هو پڄن ئي نٿا ته پوء مان ڇا ڪيان؟ بي وس ته اٺن بار ڇڏيا، اسان يار جي وس اختيار ڇڏيا. ڳڻندو ٿو وڃي ڪنهن ڳڻتين ۾، اڄ مرڪن ئي نٿا ته پوء مان ڇا ڪيان؟ ڪهڙا هادي سفر جا حال ٿيا، سڄڻن کي ڏٺي ڪي سال ٿيا، سڄڻن کي ڏٺي ڪي سال ٿيا. نڪي دم ٿو وڃي نڪي غم ٿو وڃي، ٻئي کٽ ني نٿا ته پوء مان ڇا ڪيان؟ سبحان الله سبحان الله. نعري تڪبير، نعري رسالت، نعري تحقيق، نعري حيدري، نعري پير، علماء اهل سنت، علماء اهل سنت. پيارا مسلمان ڀائرو، سڀني جو حال ته ائين هو، پر حضرت بلال جي حالت ڏسڻ کان ٻاهر هئي. وڃو منبر جي پاسي ۾ ته محبوب نه ڏسي ته وري روئي، محراب ۾ وڃي سائين نظر نه اچي ته روئي، مزو نه پيو اچي. اسان ته مديني جي لاء روئون ٿا، پر حضرت بلال ان مجبوري ۾ اجازت گهري حضرت ابوبڪر کان ته مون کي ڇڏيو ته مان مدينو ڇڏي وڃان، جنهن جي لاء اسين روئون ٿا. هاء در در مان روئندو وتان، لا در در مان روئندو وتان، ماڻهن کان پڇندو وتان، وو ماڻهن کان پڇندو وتان، عطا وڃي ڪو مديني ته سلام ڏجان. سبحان الله واھ سائين واھ. ڀاء وڃي ڪو مديني ته سلام ڏجان. او جڏهن کان ڇو ڌار آهيان، جڏهن کان ڇو ڌار آهيان، تڏهن کان بيقرار آهيان، تڏهن کان بيقرار آهيان. نالو تنهنجو چمندو وتان، وو نالو تنهنجو چمندو وتان، ماڻهن کان پڇندو وتان، عطا وڃي ڪو مديني ته سلام ڏجان. سبحان الله سبحان الله. اهو مدينو حضرت بلال ڇڏي ويو، سائين جي جدائيء ۾ ڇڏي ويو. شام وڃي نڪتو، رات جو ستو پيو آ. امنه جي لال فرمايو بلال! بيوفائي جي ڪا حد ٿيندي آهي.